शांती आनीक सोवत काय आट्टलो आमच्या गोरान आंकवार मोरयेक खबर दिली आंज बोडव्या गाबरियेलान आंकवार मोरी गोरबेस जाली फकत देवाच्याच उतरान जाली त्या बेथलेहेम शारांत जेजूचो जोलोम पोर घोट्टाव आमी आमच्या गोरान नेकेतरां दिसती पडटात आयज सगल्यांच्याच दारान ते नेकेत्र दिसती पडलेले त्या तेगराजा बादशान गाबरियेलान कोशेची खबर दिली बेल्ल्या शारांत गोरवाच्या गोठ्यान एक व्हड मिलाग्र घडली देवाचो पूत मुनीस जावन संवसाराक खोशी हाडली 2000 वर्सां फाटीं ह्या संवसारान घडणी घडली जल्माची खबर पावली सगल्या मनशांक पोरजोळीत्र नेकेत्र दिसले त्या तेगराजा बादशान नेकेत्रान वाट दाखयली त्या बावाडती मनशांक जेजूक नमस्कार करूंक आयले ते तेग कोनशान जेजू